जोहार नमस्कार। दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल दिल्ली विधानसभा चुनाव में जिस तरह से जाति की राजनीति कर रहलथिन हैं, तो ओकरा में कहल जा रहे है कि और ई सवाल भी उठ रहे है कि अगर झारखंड में विधानसभा चुनाव में या ओकर पहले झारखंड लोकतांत्रिक क्रांतिकारी मोर्चा के अध्यक्ष और अभी जे डुमरी विधायक हथिन जयराम महतो जब जाति के राजनीति या फिर एसटी में कुर्मी जाति के शामिल करे लगी जिस तरह से बात कहलथिन, तो ओकर बहुत होले हल कि न जयराम महतो जे कुर्मी जाति के नेता हथिन और उन पर तरह तरह के आरोप लगावल गेले हल। लेकिन आज जब दिल्ली में, दिल्ली देश की राजधानी है, वहाँ से अरविंद केजरीवाल जाट की राजनीति कर रहलथिन और कह रहलथिन है, केंद्र से सवाल कर रहलथिन है, पूछ रहलथिन है कि केंद्र सरकार ने अब तक जाट को जो है सेंट्रल सर्विसों में, सेंट्रल में यानी केंद्र की नौकरियों में आरक्षण क्यों नहीं दिया। तो एकरा मतलब है कि झारखंड की राजनीति में अगर एसटी में शामिल करेला जयराम महतो कह रहलथिन है तो वो दोषी हो जाथिन। अरविंद केजरीवाल दिल्ली की राजधानी माने देश के राजधानी में हथिन और दिल्ली के पॉलिटिक्स कर हथिन तो वो साफ सुथरा हथिन। यही सबसे पता चला है कि देश में अभी भी दो तरह के राजनीति चल रहे है। ओकरा से ही पता चला है कि कहीं ना कहीं एक उच्चता के लेकर एक संभ्रांत राजनीति है, एक जे दिल्ली से दूर के राजनीति हो रहा कहीं ना कहीं बैकवर्ड राजनीति यानी पिछड़ा राजनीति कहल जा सका है। तो एकरा से साफ दिख रहा है कि जे अरविंद केजरीवाल जे जाति के राजनीति कर रहलथिन है, अब सोचथिन कि अरविंद केजरीवाल के राजनीति यही हल, यही सब करे लगी राजनीति में अयलथिन हल। कहाँ कहलथिन कि भ्रष्टाचार मुक्त व्यवस्था लाएंगे, कहाँ जो है वो सुख सुविधाओं से दूर की सरकार लाएंगे, किसी प्रकार की सुविधा न लेंगे। कितना घोषणा कलथिन हल 10 साल 12 साल 15 साल पहले, मैंने 2010-11 के दौरान जो उनकर आंदोलन होले हल तमाम तरह के। अभी तो उनका कहल जा रहा है कि सबके टोपिए पहना रहलथिन है, अन्ना हजारे के टोपी पहना दिलथिन, योगेंद्र यादव के टोपी पहना दिलथिन, कुमार विश्वास के टोपी पहना दिलथिन। एकर मतलब समझल जा रहा है कि उनका लागी एन केन प्रकार एन माने सत्ता में कैसहू न कैसहू रहे के चाही। अब एकरा से सीधे मैसेज जा रहा है कि जाट जे दिल्ली में रह हथिन, यही जाट की राजनीति चूँकि हरियाणा में उनकर एकदम कुछो न चल, हरियाणा में तो उनकर एकदम सुपरे साफ हो गई, कोई उनका पत्ता न दिल के जात की राजनीति करे में। तो ऐसे अगर जात की राजनीति दिल्ली में भी करथिन तो लग रहे है कि कहीं दिल्ली में भी न उनकर जैसन कहल भी जा रहा है कि हालांकि कुछ ठीक उनकर बतावल जा रहा है कि 2 बार के सत्ता में रहे के बाद भी बार सत्ता विरोधी लहर उस हिसाब से न है जैसे होवे के चाहिए। लेकिन जाति उति की राजनीति करथिन तो निश्चित तौर पर दिल्ली वासी जे भी रह हथिन वहाँ कम से कम जात से ऊपर उठ के सोच हथिन, ऐसा उनका बारे में कहल जाए। अब पिछले दिनों जिस तरह से बिहार और यूपी वाला के कह दिलथिन कि जे अरविंद केजरीवाल की फर्जी वोटर वहाँ के लोग बनाते हैं, भाजपा बनवा रही है, तो एकरा से साफ है कि उनकर माइंडसेट अभी भी एक कहीं ना कहीं IRS नौकरी से अयलथिन हल, भारतीय राजस्व सेवा से, तकर कहीं ना कहीं उनकर दिमाग में बहुत अभी तक खुलापन नहीं और बहुत भ्रम है, बहुत जाल है मस्तिष्क में, दिमाग में। सत्ता लगी कुछ भी कर रहलथिन, जेल गेलथिन शराब के घोटाला में, शराब के जे कथित तौर पर घोटाला है। अब कथित तौर पर घोटाला में तो गेलहू न जेल, आखिर इतना दिन रहलो जेल में, ओकर बाद जे है तोर पार्टी के तोर मंत्रिमंडल के प्रायः लोग जेल में गेलथिन और रहलथिन और महीनों महीनों रहलथिन है सब, चाहे मनीष सिसोदिया होथिन, अरविंद केजरीवाल, सत्येंद्र जैन, संजय सिंह, तो इतना सब टॉप मोस्ट जो पार्टी के नेता हलथिन गेलथिन रह। तो कम से कम अब चुनाव में जिस तरह से जाति के राजनीति अरविंद केजरीवाल शुरू कलथिन है, फिर ओकरा पर जो भाजपा कुछ कहती, फिर ओकरा बाद जे तो पहले तो अब उनका तरह तरह के आरोप लग रहे है उनका ऊपर, तो ऊ न करके झारखंड में जकरा से मैंने कहल जा सका है कि एसटी पहले हलै, माने एसटी जाति पहले आज़ादी के पहले तक एसटी में हलै, माने अनुसूचित में, तो ओकर बाद जे 1950 के आज़ादी के बाद जिस तरह से कुर्मी के अलग कर देवल गेलै और वो हटा देवल गेलै एस टी से, तऽ शेड्यूल ट्राइब से, तो एकरा से तो उनका बड़ी नुकसान हो रहलै हन आज के तारीख में जाति में। ठीक है, आदिवासियों के लेकर के भी जितना नौकरी होबे के चाही, मुख्यमंत्री हेमंत सोरेन कहथिन, एगो प्रश्न पूछलथिन हल आजसू पार्टी के विधायक लंबोदर महतो की जे एस टी को शामिल करने के लेकर सरकार क्या सोचती है, तो मुख्यमंत्री हेमंत सोरेन कहलथिन हल तब कि जे अरे हम ही अभी हम ही लोग को कुछ न कर पा रहे हैं, तो आप जहाँ हैं वहीं पर रहिए। एकर मतलब ई थोड़ी होलै कि जे जयराम महतो अपने ढंग से सवाल न उठैथिन, उनका अधिकार है। अगर बेकारों की संख्या बढ़ रहलै है और जयराम महतो की राजनीति में बाहरी भीतरी अगर उठाबऽ हथिन तऽ स्थानीयता के अगर महत्व और प्रश्रय न देवल जैतै तऽ जे पास काबिलियत रहतै, जकरा पास काबिलियत रहतै खाली वही नौकरी लेतै, और बाहरी और भीतरी अगर न करथिन तऽ आज अरविन्द केजरीवाल के कितना आदमी कहे वाला हथिन, कितना आदमी ई मुद्दा के उठैथिन, कितना आदमी उठा रहलथिन हेँ। तऽ ई फर्क और भेद मिटाबे के चाही। लोकतंत्र में समानता के अधिकार होबे के चाही, स्थानीयता के महत्व मिलही के चाही। ये जो वीर भोग वसुंधरा के बात जे कहल जेतै कि जो वीर है यानी बुद्धिमान है वही सब कुछ सुख सुविधा प्राप्त करतै, तऽ एकर मतलब है कि जे जे कम पढ़ल लिखल है या जकरा बुद्धिके ज्ञान नहि है, सुविधा न मिली तब ने कोइ मूर्ख रह जाइ या फिर उस तरह से ओकर विकास न होइ है। तऽ ओकरा लागी अगर इस तरहके राजनीति होती तऽ एकर मतलब है कि ऊँचे ऊँचे लोग जे हैं पढ़े लिखे लोग सब मलाई खइते रहथिन और छोटकन के कोइ देखेवला न है। तऽ ई अरविन्द केजरीवाल के लग रहलो है कि बहुत उल्टा पड़ सको है विधानसभा चुनाव में, और कहीं न कहीं उनकर पार्टी लागी भारी नुकसान हो जैतै। ई ठीक है कि जयराम महतो भी उठेलथिन मुद्दा, लेकिन जयराम महतो जातिगत उठा न रहलथिन हल। जाति एस टी एक उनका लगे मुद्दा है कि कुर्मी के एस टी में शामिल करे लगी, लेकिन तमाम वो झारखंड की अस्मिता के लेकर के ही सवाल मूल रूप से करथिन। भाषा, अस्मिता, संस्कृति और वहाँ के जो अपनी पहचान है ओकरा लगी वो आंदोलित हथिन। आज भी आंदोलन कर रहलथिन विधायक होके भी, उनकर आंदोलन भी शुरू हो रहल भाषा से। तऽ इस तरह से कहल जा सकै है कि अगर जयराम महतो के कोइ दोष दे हथिन जाति के लेकर के, जातिवादी नेता के लेके, तऽ आज उनका कहे के चाही कि अरविन्द केजरीवाल उनका से बेहतर कैसे हथिन जब जाट की राजनीति शुरू कर देलथिन विधानसभा चुनाव के मद्देनजर। एकर पहले कहाँ हलथिन अरविन्द केजरीवाल, कौन तरह के सुविधा जाट के देलथिन है दिल्ली के सरकार में इतना दिन तक मुख्यमंत्री रहलथिन। तऽ ई सब देखे के बिहार और यूपी वाला के फर्जी वोटर कह देलथिन। राजनीति खाली जयराम महतो पर लगे है कि बिहार यूपी वाले के लेके बहुत कुछ कहते रहथिन, खाली सब कहल जाइ मीडिया सोशल मीडिया में। तो इहो देखे के चाही कि अरविन्द केजरीवाल कहलथिन। तुलनात्मक करे से ही कुछ बात जे है जाला साफ होते, जे धुंध बनल है राजनीति में वो साफ होती, न तो अपने अपने ढंग से अगर व्याख्या एकर होती तऽ निश्चित तौर पर जे है वो राजनीतिक और कहल जा सकै है कि गंधा जीती और जो है धूसरित हो जीती, ओकर से कोई फल न निकलते। यही देखल जा रहलै है अभी तो एकदम सोशल मीडिया और राष्ट्रीय मीडिया के अरविन्द केजरीवाल पर चढ़ाई कर देवे के चाहली कि दिल्ली जैसन राजधानी में तू जाति के बात कैसे कर सकहु। अगर जयराम महतो झारखंड लोकतांत्रिक क्रांतिकारी मोर्चा के केंद्रीय अध्यक्ष और डुमरी के विधायक पर ई सवाल उठ सकै है, तो ई देखे के जरूरत है यही कि दुनों में का फर्क है या का न फर्क है। और पहले अगर कुर्मी जाति पहले अथी में शामिल हलथिन पहले एस टी में, तो बाद में कौन आधार पर हटा देवल गेलै, अइसन तो सम्पन्नता न है। जयराम महतो के देखी के लगै है कि निम्न मध्यम वर्गीय परिवार से अयलथिन, रहे के एगो बढ़िया घर उनकर न है अभी तक, विधायक हो गेलथिन महीना 2 महीना 4 महीना हो गेलै तबहियो अभी उस तरह से न है, अभी तक जैसे तैसे ही जीवन यापन कर रहलथिन है और कहलथिन है कि हमारी परिस्थिति में बहुत परिवर्तन नहीं होगा। तऽ ई सब जे है लग रहलै है कि अरविन्द केजरीवाल के खाली दिल्ली के राजनीति करै हथिन ओ चलते उनका विशेष छूट देवल जैतै, और इनका जे है जयराम महतो के जे है झारखंड के राजनीति करै हथिन तो उनका लागी दूसरा एकदम मापदंड अपनावल जैतै। तो राजनीति लोकतंत्र में कम से कम ई तो ठीक न लगै है। जोहार, नमस्कार।